मनखे ह स्वार्थी अउ कुकुर ह लाचार होगे। बढ़िया भैया। मनखे ह स्वार्थी अउ कुकुर ह लाचार होगे, तभो ले कुकुर बने हे, फेर मनखे बेकार होगे। बेकार हो। आगी दुश्मनी के फूंकव झन मया के परवा छानी म। बढ़िया। आगी दुश्मनी के फूंकव झन अउ मया के परवा छानी म, अउ जीते जियत झन मरो रे संगवारी हो, चार दिनिया जिनगानी म। बढ़िया, बढ़िया, चार दिनिया जिनगानी। कार में जावत देखथों कुकुर मन ला, पंड़ी पंड़ी कुकुर मन ला, टूरी मन के गोदी में बइठे रहिथे ना, भगवान कसम महूं ल कुकुर बने के मन। अरे बड़ किस्मत वाले हव रे कौआ कुकुर हो, जेन पितर के नेवता म आए हव, अउ बरा सोहारी ला तुमन हा ताते तात खाए। वाह, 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 बढ़िया, बरा सोहारी ला तुमन हा ताते तात खाए। पीतर के दिन बादर आगे वो दीदी, ये पीतर के दिन बादर आगे। बरा सोहारी बरबट्टी चूरे हे, बरबट्टी चूरे हे, ये संगे म कड़ही दा बाबो वो दीदी। कि तोर बिना जिनगी ये जतर कतर होगे, अउ इही का जीना ये कीरा बतर होगे। रंग रंग के चूरी, रंग रंग के कंगना साजे वो, रुनुक झुनुक सुर बही तोरे पैरी बाजे वो। खैरझिटी धमधा के रहइया, खैरझिटी धमधा के रहइया जितेन वर्मा जेकर नाम हे, कवि संग चाय यूट्यूब चैनल, वैदराज जेकर काम हे, छत्तीसगढ़ के कला संस्कृति, छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला जन जन तक बगरावत हे। अइसन कवि हमर बीच मा कविता पढ़े बर आवत हे, कविता पढ़े बर आवत हे भैया जितेंद्र वर्मा। संगवारी हो, मैं हा कोई विशेष बड़े कवि नो हरंव। बात दरअसल अइसे हे, भैया अभी गीत गात रहिस हे, माता के वंदना करत रहिस हे, तो माइक ह ढंग के आवाज ह नइ आत रहिस हे, ओकर कारण माइक के आवाज ला चेक करे बर मोला बला हे पहिली। काबर बला हे? मोर आवाज हवे पड़वा असन। अब पड़वा असन आवाज हवे त ओला महिच ह सुधार सकत हंव, तेकर सेती मोला पहिली म बुला हे। तो आवव, परिचय त मोर भैया मोला पहिली ले बता दे हे परिचय ला, तभो ले मैं ह अपन डहर ले परिचय बता देथंव। काबर मैं पहिली ले बतात हंव, मैं कवि नो हरंव, वीडियो शूटिंग, फोटोग्राफी काम करथंव, वैद हरंव। ककरो गोड़ हाथ पिरात होही त मिलहू, वो दवाई गोटी देथंव मैं कुचर कुचरा के। तो आवव, मोर परिचय बतात हंव। खैरझिटी मोर मइके हरे, ये धमधा तरफ हवे, 15 किलोमीटर आगे हे। खैरझिटी मोर मइके हरे, बोरतरा हरे ससुरार। साजा तरफ बोरतरा हे ना, वो मोर ससुरार हरे। खैरझिटी मोर मइके हरे, बोरतरा हरे ससुरार। अउ जब जब मोर बाई मइके जाथे, तब तब रहिथे मोर तिहार, तब तब रहिथे मोर तिहार। गाड़ा गाड़ा बधाई हो भैया। कभू मैं वीडियो शूटिंग करथंव, ये शूटिंग करत हंव एदे, शादी बिहाव म घलो करथंव, ककरो होही त बताहू। कभू मैं वीडियो शूटिंग करथंव, कभू कुचरथंव दवाई। हाँ। मैं वैद हरंव, जड़ी बूटी के दवाई बनाथंव। कभू मैं वीडियो शूटिंग करथंव, कभू कुचरथंव दवाई, अउ एक कवि मन संग गोठ बात करथंव, अउ सबके करथंव बड़ाई। वाह, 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 बढ़िया, बढ़िया। बड़ाई। खैरझिटी धमधा में जनम धरे हंव, खैरझिटी धमधा में मैं जनम धरे हंव, त खैरझिटी मोर गांव हरे। खैरझिटी धमधा में जनम धरे हंव, तो खैरझिटी मोर गांव हरे। अउ निषाद भैया के नेवता पाके आए हंव, जितेंद्र कुमार वर्मा मोर नाम हवे। बढ़िया, बढ़िया। जितेंद्र कुमार वर्मा मोर नाम हवे। तो संगवारी हो, पीछू डहार फोटो लगे हवे, तेन में देख सकत हो, सब एकदम गोल्लर असन बइठे हवे। अउ मैं एकदम हाथ जोड़ के हवंव। मरकनहा बछवा कस। हाँ, वो हाथ जोड़ के हवंव, तेन में हरंव। काबर, हो सकथे गलती हो जही, त माफी दे दूहू। त जोरदार मोर बर पहली ताली बजाओ। बढ़िया, बढ़िया। चुनाव लड़े के घलो काम आथे किते। का हे, कविता पढ़े के बाद में ताली बजाहू धुन नइ बजाहू, का गारंटी हवे? अउ मैं तीर के हरंव, मोर बर ताली बजाहू जादा। इकर कोई कोदो थोड़ी ना खाए हो कि इकर बर ताली बजात रहू जी, है ना? तो आवव शुरुआत करथन। गोल्लर के प्रकार के होथे जानथव? एक ठन तो तहीं दिखत हे समझ। एक गोल्लर मैं जवान गोल्लर हरंव, मैं ह जवान गोल्लर हरंव, पीछू म हवे तेन सियान गोल्लर हरे। हाँ, ठीक। दू प्रकार के होगे। मैं ह जवान गोल्लर हरंव, ये सियान गोल्लर हरे, अउ वो शंकर भगवान वाले घूमथे तेन अलग हरे। अउ एक गोल्लर वो होथे, एदे जगह ठेला म आथे दुकान में, फुर फुर बीड़ी पीथे, अइसे उड़ाथे, अउ गुटखा ल खाथे, पीछू ले थूकथे। त ये दाई दीदी मन काय कथे, ये काकर घर के गोल्लर हे, भड़ुवा ल भौंरा नइ देतिस। बढ़िया, बढ़िया। अइसे कथे, वो चौथा गोल्लर हरे। अब भौंरा दिही बाबू हो, त फेर तुंहर ठिकाना नइ रही। बर बिहाव हो हे, त पहिली गोल्लर असन दिखत रहिस हमर डहरवाल भैया हा, तो अभी सोंटिया गे हवे। तब बिहाव के बाद में का स्थिति होही? तो आवव, आप मन से जुड़े के प्रयास करथंव। हे भारती तुझे नमन, वाह। हे भारती तुझे नमन करता रहूं हरदम। हे भारती तुझे नमन, हे भारती तुझे नमन करता रहूं हरदम। गाते हुए दम निकले मेरा वंदे मातरम। बढ़िया, बढ़िया, गाते हुए दम निकले मेरा वंदे मातरम। चाहे शीश कटे तन से, चाहे हो दमन, चाहे शीश कटे तन से, चाहे हो दमन, जब तक श्वास चलता रहे, तब तक करूं नमन, तब तक करूं नमन। गाते हुए दम निकले मेरा वंदे मातरम, गाते हुए दम निकले मेरा वंदे मातरम। संगवारी हो, मैं वैद हरंव, अब मैं बिना ज्ञान दे तो जांव नहीं, फोकट में ज्ञान देथंव। अब फिटनेस का हरे भाई? स्वस्थ हो तो फिटनेस होना भी जरूरी हे ना। तो मोर हिसाब से देसी वाले टॉयलेट हे ना, मोदी अभी 12,000 दे के घर घर में बनवाए हे, ओमे शालीनता से इंसान बैठ के 5 मिनट में बैठ गे अउ आराम से उठ गे, उही हरे फिटनेस। बढ़िया। फिटनेस दिखत हे, देखत नहीं हे, ये फिटनेस दिखत ना, ये हरे फिटनेस। अब मनखे ह स्वार्थी अउ कुकुर ह लाचार होगे। बढ़िया भैया। मनखे ह स्वार्थी अउ कुकुर ह लाचार होगे, तभो ले कुकुर बने हे, फेर मनखे बेकार होगे। बेकार होगे, सही बात, बढ़िया, बढ़िया। मनखे के आज स्थिति बहुत बदतर हे। तो संगवारी हो, आगी दुश्मनी के फूंकव झन मया के परवा छानी म। बढ़िया। आगी दुश्मनी के फूंकव झन अउ मया के परवा छानी म, अउ जीते जियत झन मरो रे संगवारी हो, चार दिनिया जिनगानी म। बढ़िया, बढ़िया, चार दिनिया जिनगानी म। बढ़िया। अभी ए डहर कुकुर मन राव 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 करत रहिस हे, ए डहर खाव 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 करत रहिस हे, अउ हमला निषाद भैया घर बरा खवइस हे, बरा सोहारी ताते तात खाए हन हमन अभी, अउ ताते तात खा के ए डहर गाय बर आए हवन। अब जतेक बनही ततेक ल गाबो। त वो कौआ अउ कुकुर मन ला अभी 15, मतलब 8 दिन पहिली खवा रहे हो दंदोर के। त वो कौआ कुकुर मन ला देख के, कौआ ला त नहीं कहंव, कुकुर ला देखथंव ना, गांव डहर के तुंहर गांव कुकुर ला नहीं कहत हंव। मैं भिलाई में रहिथंव, खैरझिटी भले मोर गांव हरे, भिलाई रायपुर में मोर बिक्कट दौरा रथे। जब वो कार में जावत देखथंव, वो कुकुर मन ला, पाड़ी पाड़ी कुकुर मन ला, टूरी मन के गोदी में बइठे रथे ना, भगवान कसम महूं ल कुकुर बने के मन करथे। वाह। अउ अभी ऊपर से बरा खवइस हमन ला भैया, बरा सोहारी खवा हे, ताते तात खा के आए हन। अउ 15 दिन ले तहू मन झड़के हवव बरा सोहारी ला। तो बरा सोहारी ला काकर बर बनाए रहे हो? बबा बर। तो बबा खावत रहिस हवे। त हमन नहीं खाबो जी। ओ बबा ला खवाए के बहाना में कौआ कुकुर मन ला खवाए हवे दपट के। बढ़िया। जीते जियत में बबा मन ला खवाना चाहिए नहीं, त नहीं खवाए। तेकर सेती मैं कथों, अरे बड़ किस्मत वाले हव रे कौआ कुकुर हो, अरे बड़ किस्मत वाले हव रे कौआ कुकुर हो, जेन पितर के नेवता म आए हव, अउ बरा सोहारी ला तुमन ह ताते तात खाए हव। वाह, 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 बढ़िया, बरा सोहारी ला तुमन ह ताते तात खाए हव। जेन पितर के नेवता में आए हव, बरा सोहारी ला तुमन ह ताते तात खाए हव। अरे जी, दाई ददा ला के पुछइया नहीं हे, जियत दाई ददा के पुछइया नहीं हे, चाय पानी बर लुलवावत हे, अउ गणेश ठंडा ला करिन तहान कौआ कुकुर ला ताते तात खवावत हे। अइसे लगथे तहूं भारी करम कमाए हस, कुकुर मन ला कहत हंव। अरे अइसे लगथे रे कुकुर कौआ हो, तहूं मन भारी करम कमाए हव, अउ कोनो जनम में तहूं मन ह गंगा कांसी नहाए हव, तभे तो अभी ताते तात खाए हव। अरे बड़ किस्मत वाले हव रे कौआ कुकुर हो, जेन पितर के नेवता में आए हव। मरत ले दाई ददा दुख भोग, पितर पाख में छप्पन भोग, जियत में काबर रिबी रिबी के तरसाए हव, अउ बड़ किस्मत वाले हव रे कौआ कुकुर हो, जेन पितर के नेवता में आए हव। जियत डोकरी डोकरा ला कोनो नहीं सुहाय, जियत डोकरी डोकरा ला कोनो नहीं सुहाय। वो देख, वो दाई कइसे सोचत हवे, मोला लगथे वो दाई घर बिल्कुल तकलीफ होही लगत हवे। देख, वइसने मत सोचबे दाई, पीछू डाले तोर बहुत चेथी ल मार दिही पट ले त मैं नहीं जानव। हाँ। जियत डोकरी डोकरा ला कोनो नहीं सुहाय, बेटा बहू माई पीला लाल आंखी देखाय, पितर पाख आते साथ कांव कांव नरियाय हस, अउ बड़ किस्मत वाले हव रे कौआ कुकुर हो, जेन पितर के नेवता में आए हव। बढ़िया, जेन बढ़िया। पितर के नेवता में आए हव। तो मैं ताली बजा दो जोरदार, बढ़िया, बढ़िया। हाँ, ताली बजाहू त मैं एक ठो अउ मस्त वाले गीत सुना दूँ। ये भैया घर ना बरा सोहारी ल खाहूँ त मोर ट्रैक ला चेंज कर देहूँ। मैं दूसरा सुनाए रहता हूँ, लेकिन ये बरा सोहारी ल खाइस अउ मैं पितर पाख में चल देहूँ। बढ़िया। अभी बतात रहिस कि हमर बबा मन ह अभी ल हवे चे, तेकर सेती बरा सोहारी ल बनाए छन किहिस। तो आवो, फिर पितर पाख ले ही जुड़े के प्रयास करत हूँ। वइसे ना भैया, अभी पितर पाख में हमन ला कुकुर कौआ नहीं मिलिस। तो जतका रहिस तेला तोला खवा दिस ओकर बांटा ला। कांव कांव नरिया के हमी मन अभी दंदोर के आहन। अब ये मन ह बहाना ल मोर ऊपर लगावत हे, सबो झन ही मन झोरियाए हवे। ये दे पितर के दिन बादर आगे वो दीदी, ये पितर के दिन बादर आगे। ये दे पितर के दिन बादर आगे वो दीदी, ये पितर के दिन बादर आगे। बरा सोहारी बरबट्टी चूरे हे, बरबट्टी चूरे हे, ये संगे म कढ़ी दबाबो वो दीदी, ये संगे म कढ़ी जमाबो। ये दे पितर के दिन बादर आगे वो दीदी, ये पितर के दिन बादर आगे। अभी इकर घर ना बरबट्टी के वो साग खाए हन, वो झुरगा। बरबट्टी ल घलो एकरेच घर खा डरेन, बरा सोहारी ल घलो एकरेच घर खा डरेन। ये बिरोदा गांव के मन हर साल बलाहू अउ बरा सोहारी हमन ला दंदोर के खवाहू। झुरगा। अउ हमन दंदोर के खाबो। बढ़िया, बढ़िया। जियत में दाई ददा पानी नहीं पाए, ये पानी नहीं पाए, ये मरे महूँ म चुहाबो वो दीदी, ये मरे महूँ म चुहाबो। ये दे पितर के दिन बादर आगे वो दीदी, ये पितर के दिन बादर आगे। कौआ कुकुर ला दाई ददा बना के, दाई ददा बना के, ये बरा सोहारी खवाबो वो दीदी, ये बरा सोहारी खवाबो। ये दे पितर के दिन बादर आगे वो दीदी, ये पितर के दिन बादर आगे। जीते जियत म ये कभू नहीं पूछेन, कभू नहीं पूछेन, मरे म कइसे वो आही वो दीदी, ये मरे म कइसे वो आही। बुढ़ते काल म सेवा ल करबो ने, सेवा ल करबो ने, सातो पुरखा तरे जाही वो दीदी, ये सातो पुरखा तरे जाही। ए दे पितर के दिन बादर आगे वो दीदी, ये पितर के दिन बादर आगे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। तो संगवारी हो, पितर मनाओ, दपट के खाओ, दपट के खवाओ, लेकिन वो डोकरी डोकरा ला जीते जियत में घलो बने खवाओ। बढ़िया। ये 15 दिन ले मरे वाले मन बर रांधथन नहीं, अरे एक दिन महीना में तो रांध के वो डोकरी डोकरा मन ला खवा दो, वहू मन खुश रही। बढ़िया। तो ये गीत ला मैं लिखे रहे हूँ, कोनो रिकॉर्डिंग झन करहू, काबर कि ये मोबाइल लुका के लिखे रहे हूँ। बढ़िया। कि तोर भी, मतलब, मोर बाई आ गे, मैं बिहाव बर वाले हरों। वो पहली पहली रहिस ना, ये तब के बात हरे। तब वो नहीं मिलिस, तब लिखे रहे हूँ। कदे मेरन लिखे रहे हूँ, शिवनाथ नदी तट में आत्महत्या करहूँ कि का रहे हूँ। तब मैं बचा दे तो ये भैया मन मोल बचा दिस। खींच के। त लिखे रहे हूँ। तोर बिना जिंदगी मोर जतर कतर होगे। हाँ। कि तोर बिना जिंदगी ये जतर कतर होगे, अउ इही का जीना ये कीरा बतर होगे। जहर महुरा खा लौं का रो लौं मैं फांसी, जीव जाही मोर अउ जग बर होही हांसी। मारतेंव लब दे ना फेर कांचा उमर हे, तोर बिना जिंदगी मोर जतर कतर होगे। का खावंव कहाँ झपावंव कुछ सूझत नइ हे मोला, कइसे उराठिल हस निठुर तोरे चोला। तोर मया सकेले बर खदर बदर होगे, तोर बिना जिनगी ये जतर कतर होगे। आथे उमंग फिर चल देथे भुलवार के, परे हंव भुंजाए जस सुकसी बजार के। भैया घर के। बढ़िया। निषाद पारा गा। आथे उमंग फिर चल देथे भुलवार के, परे हंव भुंजाए जस सुकसी बजार के। मोर बारा गति होगे, ए लटर पटर होगे, ए तोर बिना जिनगी मोर जतर कतर होगे। छिही बिही उड़ागे, मोर सपना खदर होगे, तोर बिना जिनगी ए जतर कतर होगे, ए तोर बिना जिनगी ए जतर कतर होगे। शानदार, बढ़िया, बढ़िया, जोरदार ताली के स्वागत। उही नंदिया के पार में बइठे रहेंव। अब एक झन टुरी ल देखेंव। हाँ। मतलब वो जमाना के बात हरे। हम तो कौन से जमाना मन? हाँ, अभी बर बिहाव होगे बाबू हो, तो वो पिछले वाले जमाना के बात हरे। ठीक भैया, बढ़िया। तो वो टुरी ला देख के लिखे रहेंव, तेन गीत हरे। वो ह लुगरा अउ पोलखर कइसे पहिने रहिस हे। टुरी हे जी। सुनिहव, ये आज के लइका मन ह तो वो गहना ल नहीं समझही, ये डहर वाले दीदी मन ह बिल्कुल समझही। चुक ले हरियर पोलखा संग, ओकर पोलखा रहिस ना, ते हरियर रहिस हे। चुक ले हरियर पोलखा संग, पियर पियर तोरे लुगरा। चुक ले हरियर पोलखा संग, पियर पियर तोरे लुगरा। आबे आबे, आबे आबे, आबे आबे रे मोर करौंदा, उघरा हे मोर मन के पिंजरा। आबे आबे रे मोर करौंदा, उघरा हे मोर मन के पिंजरा। लेकिन अब कोनो ल नहीं बलाओं, वो पिंजरा तेन मुंदा गे हे, मोर बिहाव हो गे हे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। रंग रंग के चूरी, रंग रंग के कंगना साजे वो, रुनुक झुनुक सुर बही तोरे पैरी बाजे वो, रुनुक झुनुक सुर बही तोरे पैरी बाजे वो। चिरई खोंदरा चुंदी मा तोरे ओर में हे फीता फुंदरा, चिरई खोंदरा चुंदी मा तोरे ओर में हे फीता फुंदरा। आबे आबे, आबे आबे, आबे आबे रे मोर चिरैया, उघरा हे मोर मन के पिंजरा। आबे आबे रे मोर चिरैया, उघरा हे मोर मन के पिंजरा। खूरी चांदी रुपया तोर गरे मा झूले झुलवा, खूरी चांदी रुपया तोर गरे मा झूले झुलवा। बगर गे हे ममहावत जैसे रात रानी के फुलवा, बगर गे हे ममहावत जैसे रात रानी के फुलवा। पीरित के सकेलत काड़ी सिरजावत हंव कुंदरा। आबे आबे, आबे आबे, आबे आबे रे मोर करौंदा, उघरा हे मोर मन के पिंजरा। आबे आबे रे मोर करौंदा, उघरा हे मोर मन के पिंजरा। लेकिन अब वो पिंजरा तेन ह अइसे मुंदा गे हे, मत आबे दाई, नहीं बिकट मार गारी खा जाहूं। तो संगवारी हो, इजाजत है भैया। तो धन्यवाद। तब एक ठन कहे रहेंव, मैं दू ठन सुनाहूं। बने लगत ना? अउ असकट लग जाही त मैं बंद कर दूहूं। अभी अउ गोल्लर मन बचे हवे। तो सबो झन किसान हरो, अउ जे मंच में मैं जाथों ना, वहां पक्का मैं खेती किसानी बर एक ठो सुनाथों गीत। हमर गांव गंवई के, मैं भिलाई ला हूं, मैं खैरझिटी मोर गांव हरे, लेकिन रहना मोर भिलाई में होथे। तो यहां डाले इसे घुमात आ हूं, अउ धान मन ला देखत रहेंव ना, तो भैया मन पांच छह घांव फोन करिस हे, काबर अतेक बेर ले कहां नंदा गेस वैद्य जी के। मैं धान मन ला देखेंव, तो मैं चरे बर चल गे रहेंव, काबर मैं जवान गोल्लर हरों ना। हमर गांव गंवई के खेती खार हर खलखला के हांसत हे। हमर गांव गंवई के खेती खार हर खलखला के हांसत हे। सुवा ददरिया हो, सुवा ददरिया राउत दोहा संग, सुवा ददरिया राउत दोहा जस झूमर झूमर के नाचत हे। हमर गांव, हमर गांव गंवई के खेती खार हर खलखला के हाँसत हे। बढ़िया भैया, बढ़िया, बढ़िया। संझा बिहनिया जांगर टोरे, खून पसीना म नहाए हे। माटी के संग मा माटी मिलके माटी मा सनाए हे। वाह। माटी के संग मा माटी मिलके माटी मा सनाए हे। खेती खार के सुंदर पुरवैया सुवा ददरिया गावत हे, सुवा ददरिया राउत दोहा संगे झूमर झूमर के नाचत हे। धान कटोरा छत्तीसगढ़ भुइयां मा सोनहा धान के बाली उपज गे। ये धरती दाई के कोरा बर देवतन मन घलो तरस गे। बढ़िया। छत्तीसगढ़ पावन भुइयां हर महर महर ममहावत हे। सुवा ददरिया राउत दोहा जस झूमर झूमर के नाचत हे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया भैया। देखत खेती खार किसनहा हर्षित मन हरिया गे हे। सुवा ददरिया करमा के धुन हर चारों मुड़ा मा छा गे हे। वाह। छत्तीसगढ़ महतारी के अचरा लहर लहर लहरावत हे। सुवा ददरिया का राउत दोहा संगी झूमर झूमर के नाचत हे। अपन अंतस के खुशी ला जितेन बइहा बतावत हे। वाह, बढ़िया भैया। सुवा ददरिया राउत दोहा संगे झूमर झूमर के नाचत हे। बड़ सुघर। झूमर झूमर के नाचत हे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। झूमर झूमर के नाच। बहुत बहुत धन्यवाद। अउ अतेक अकन सुनेव अउ झेलेव अउ ताली बजाव, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। एक बार जितेन भैया बर जोरदार ताली बजाओ। बहुत ही सुघर काव्य पाठ हमर जितेन भैया के द्वारा। जिनगी नांगर बइला कस फंदा गे हे, जिनगी नांगर बइला कस फंदा गे हे, उमर के आधा हरिया हर सिरा गे हे। जिनगी नांगर बइला कस फंदा गे हे, उमर के आधा हरिया हर सिरा गे हे। दाई ददा के जतन कर ले संगवारी, दाई ददा के जतन कर ले संगवारी, तोरो बुढ़ापा के दिन लकठिया गे हे, तोरो बुढ़ापा के दिन लकठिया गे हे। त जितेन भैया हास्य व्यंग सुनाइस, बहुत बढ़िया। त जितेन भैया हमर गांव के रद्दा ला भुला गे रहिस हे, काबर कि पहली बार आइस, नंदनी डहार ले आंव कि धमधा डहार ले आंव, अइसे कहिके, तो रहटा डहार ले एक भांवर घूम गे। त मैं ओला बताएंव भैया ला अपन स्टाइल म, मोर गांव कहाँ हे। त जितेन भैया ला बताएंव मैं हा, धौरा भांठा, धौरा भांठा मुहरेंगा, ओ मुहरेंगा, धौरा भांठा, धौरा भांठा मुहरेंगा, ओ मुहरेंगा। दारगांव तैं जाबे झन, खजरी तैं जाबे झन, दारगांव तैं जाबे झन, खजरी तैं जाबे झन, मोर गांव हर बिरोदा, धौरा भांठा, धौरा भांठा मुहरेंगा, ओ मुहरेंगा। ओकर बाद भैया घूम फिर के बिरोदा आइस। ये गाना ला भैया हा याद रखे रही। त आवा, अइसने।